नीर भैया, मोला भूखे नहीं हे, तब कहाँ के भोजन पाहूँ? जिहाँ प्रेमे नहीं हे, तिहाँ भात खा कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूख लागत रहिस भगवान ला, तब बिदरानी घर चल दिस। बिदरानी नहात रहे, माँ, मोला कहीं होही दे वो, भूख लागत हे। हे नी, हई, नहात रहे त इसने आई बिदरानी। ता भगवान ला देखही तेकर सुध बुध रही। गेलगेलहा केरा परे रहे। फोकला के सहारा में गुदा पलपल ले होगे, अउ फोकला के सहारा में रहे तिला लानिस, ले बइठ भगवान किहिस, बइठिस हे, वो नीचे नहीं, त फोकला नीचे तो गुदा गलगल तरी डहर बोहा जाए, वो तो पानी असन होगे रहे। अउ धा फोकला ल खवाए गा, भगवान कथे कइसे करंव, आए था, उही ल खात हे प्रेम। ओतकी जुवार बिदुर आगे, पगली, सरी गुदा तरी डहर बोहात हे, उही ल खवात हे फोकला ल, लान में खवाहूं कि, वहू भगवान कर बइठिस त ओकरो सुध बुध नहीं, ओकरो, हाँ, अइसे नीचे ते केरा गिर जाए, फोकला ल खवाइस, भगवान कथे बोहनी बिगड़े हे त वो अंतिम के का ठिकाना। कइसे? अउ कहीं वो कथे, बिहान दिन के भाजी साग रहा तेला खइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन के भाजी साग, उही ला पावन करिस हे भगवान ह। देखव, त सबसे बड़े प्रेम, अउ प्रेम हे तेकरे घर में भगवान के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ, ज्यादा रात होथे का? अइसे तइसे अभी 11, 11:15 होत हे। एमन अब्बड़ जुवार के आ रही होही गा, हे नी? हऊ मन आ गे रहे ना, ओ मंडली रही सब, अब का करन, दू दू ठन मंडली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले जा, देख देख के रेंग। अब देख के रेंगो दाई हो, गड़बड़। कतेला? कमलेश यादव किरना से 200 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। संतु साहू हालर मिल किरना 100 रुपया, नरेंद्र वर्मा 100 रुपया, राजू वर्मा 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। आयोजक पूर्वी फोटो स्टूडियो के तरफ से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, 1000 रुपया भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। अब्बड़ दिन बाद समय बनिस ओहू ला, जगह जगह शूटिंग में जाए, हमरो घर बर तो देते, त ये देख ले लिस्ट चलती हे, कते दिन राखबे तो जगह च नहीं रहा। आज भगवान के दया होइस हे, समय बनिस। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। वहू जाही का, वो दे? हाँ, वो एको झन अउ लेग जा। अब वो नहीं जाते, बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब्बड़ जुवार उकर गुड़ू सुड़ू करत रबे नहीं, त दूसरा के मन झलोक हो जाथे जाए बर। हई, ये जात हे दई, एकरे भाग ह लहरात हे कहीं। यही नहीं, वो तब भाई जाना हे त जल्दी चल दव। हाँ, उकर गुड़ू गाड़ा झन करत रहाव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। कान्हा my dear मस्ताना, टांग ना वो डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं कहूँ मन शुरू करत। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना। एला उलाहू का? बीच ला पीटबे त कहाँ बन? एला बजाव, एला उलाव, त तो बनी। तहू मन ददा मन बल करव। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। मित्र हो त प्राण से प्रिय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मित्र बंधत हव त सुदामा अउ कृष्ण जैसे, राम अउ सुग्रीव जैसे हव। बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये बात हे रे भाई, आजकल सब स्वार्थ म फंसे हन, एकरे सेती वो मित्रता बदनाम हो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रोमपाद राजा घर में दशरथ महाराज पहुंच गे। दशरथ ला देखिन त दोनों झन गल मिले लग गे। मित्र, अब्बड़ दिन में आए जी। कथे, अब का करूं भाई, तहूं राजा, महूं राजा, अउ जनता के सेवा में समय बितात रहेन, त ये कोन हे? कथे, अरे काला बतावं, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तौन, अइसे, अइसे। ता वो जंगल में मैं शिकार करे बर गे रहेंव, अउ कोन जनी का प्रभाव हो गे त मैं नारी बन गे रहेंव भाई। सही कथस मित्र? कथे, हव। अउ नारी बन गेंव त पानी ल पियेंव त देखेंव सरोवर में मोर चेहरा सकल। त पुरुष रहेंव ते नारी बन गे रहेंव। हव। अउ रेंगत गेंव, जइसे एक कदम बढ़ांव त एक महीना। का नाम? हाँ, गोविंद वर्मा देवरी से 100 रुपया द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, 101 रुपया द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ, 1 रुपया देथन तेकर कारण हे। कहीं पूर्ण करके देबे नहीं ते वो हा रुक जाथे, 1 रुपया बढ़ा के दे रबे नहीं। हाँ, 1 रुपया नहीं डालथन का, 151 रुपया, 101 रुपया, 121 रुपया, तो 1 रुपया देथन ते महत्व हे, ओमे अउ बढ़ोतरी होथे, अउ हमर हाथ में हमेशा दान होत रहा, ये महत्व हे। कट्टो देबे नहीं त भाई गे, अब आज के बाद नहीं करना हे कइसे। तेकरे सेती 1 रुपया लगाथे, चाहे कोई भी धर्म काम हो, भगवानो कर चढ़ाबो तभो 1 रुपया, हे नी, इहिंचो चढ़ाबो तभो 1 रुपया, कोई ल दान देबो तभो 1 रुपया, उही महत्व हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर हे गा, ठोस से हे गा, काकर लइका हे गा? हाँ, हाँ, देखो जाथे। कते कर हे रे, हमर दई हे कहीं। आओ, अतका ठंडा में रेंग दे, तेल देख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, ले, ले, जा, जा, जा। बोले, के झन भेज दे रहिन, तइसे ला। ए, वो पूरा घूमही तइसे लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर। हव, भुला गे रिहिस, उदा ले कटना रिहिस ओला। अइसे हाथ धरा गे, कत्ते धर रे। अउ कट्टा जा रहे ते मेहा कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सब ल बताए लगे दशरथ महाराज, वो कन्या ल देखी तब तो रोमपाद के ओकर पत्नी रहे ना, तेला दे दी, ये दे दी कन्या, है नी, मित्र ला हे, अउ ओकरे गर्भ से प्रागट्य हो, आई हमर बेटी के बतौर दाई, माँ के ममता बड़े, तब कहे लगे महाराज, ये बात ला राज राख दव, अब ये कन्या ल मोला दे दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोरो घर में बेटी नहीं है, हाँ, अब ये कन्या ल मोला दव, तोर ते जन्मदाता पिता सो मोला धर्म पिता बना दे, तोर अउ मोर बीच में रही ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, का होही मित्र, मोर कर रहा चाहे तोर कर रहा, पिता तो एके अन का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही प्रेम ला ते देबे, अब उही प्रेम ला मैं दूं। ये दे, ये सच्चा मित्र है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नाव का नाव रखबो? कथे देख, है नी, तोर घर से जनम लिसे, अब मोर घर आके मोर आत्मा ल शांति कर दिसे कन्या, है नी? मोर नारी के मन शांत होगे कि चल मोर बेटी मिल गे कही। तब ये कन्या के नाम, एकर नाम जी शांता होही। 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 दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम कन्या के नाम शांता होय। अब आज ले ये मोर धर्म बेटी रोमपाद राजा, हाँ, मैं एला गोद लेत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा दशरथ कुछ समय बिताइस, ओकर बाद चले लग गे अपन कहाँ, अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ऊंचे बाढ़त हे अंग देश में, शांता नाम पड़ गे, आठे पाठे बाढ़त हे। येती सिंगी ऋषि बड़े होइस नहीं त ओला शिव जी के दरबार लेग दिस। कोन ह? विभांडक मुनि। शिव जी के दरबार लेग दे हे पढ़े लिखे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे शंकर जी महाराज, हे नी? योग हवन तपस्या में निपुण हे सिंगी ऋषि महाराज। अउ शिक्षा पूर्ण होइस तब सिंगी ऋषि कहे लग, महाराज, आप ला हम गुरु दक्षिणा देना चाहत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप हमर गुरु हो, तो हम दक्षिणा देबो, गुरु दक्षिणा। कहे लगे, बेटा, मोला का दक्षिणा दूहू रे? एक काम कर। कैसे? हाँ, भगवान का अवतार होवइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रेता में, अब त्रेता में दशरथ यहाँ अवतार होही अयोध्यापुरी। अब पुत्रेष्टि जग करे ल जाबे ना, हाँ, पुत्रेष्टि जग करे ल ते चल देबे, उही जग ल सफल करबे, तहन मोर गुरु दक्षिणा मिल। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ प्रभु, दुनिया कल्याण करे बर भगवान अवतार लिही, अउ वो यज्ञ ह मोर द्वारा होही, ओकरे से गर्भाधान होही रानी मन के, का सौभाग्य हे मोर। अउ आपके चेला हों तब ये सौभाग्य मोला मिले। कथे बस इही ध्यान देबे, पुत्रेष्टि जग करे के निमंत्रण आही ना, चल देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ गुरुजी, आशीर्वाद लीस अउ चले लग गे गा। कोन हा? सिंगी ऋषि अपन आश्रम आथे, विभांडक मुनि का आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे हैं। घनघोर जंगल में जा करके, घनघोर जंगल में जा करके विश्राम मित जी रुकते हैं। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे हैं। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सिंगी ऋषि महाराज विभांडक वन में पहुंचे लग गे, अपन पिता ल प्रणाम करत हे, ओकर माता कोन? हिरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू ल प्रणाम करे लगे, प्रणाम माता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े जान साधु हे ददा, जे हिरनी गर्भ से जन्म ले हे अउ शंकर जी के चेला बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बिताए लग गे। येती कुमारी अंग देश में निवास करे हे शांता कुमारी, जब ले होश संभाले तब ले शिव जी के आराधना करत हे वहू। तग अजी 12 बरस, 12 बरस अउ पूजे त्रिपुरारी। पूजे त्रिपुरारी। अवघड़दानी, जय हो। अवघड़दानी, शिवा त्रिपुरारी। शिवा त्रिपुरारी। अवघड़दानी, अवघड़दानी, अउ शिवा त्रिपुरारी। शिवा त्रिपुरारी। तेरे मंदिर में दीप जलते हैं। के आराधना करे लग गे। शिव दरबार जात हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। चंदन के प्रकार के हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन हो। कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। अब मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगा हे ते काय, माता जी चंदन हे, आप मन लगाथा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा धुन पसीना बोहागे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जान जान। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ल देखू, टीप नाक ले शरीर ही चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे उंकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, वो जीवन के मुक्ति। तग, अइसे? ये, अब पहिली कम उपास निकले रहिसे, ये 2 साल पहिली, का वह बेटा उपास, अब्बड़ उपास रथे गा माता मन, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी बुलाहे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहा, तोर सेती, हाँ, उपास रथे बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। त उदान नी ले डारबे वो, कथे, "नी रे, तोर हाथ से।" वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा अमरई चले हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे ददा तुंहर तीजा। आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जे। कहाँ जात हस वो? कथे, "धर लइका ल, हमन करू भात खाए जात हन।" वो लइका ल पटक के रेंग दिस। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। अइसने तो हे, आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तीजहारिन मन के, हाँ, फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। हाँ, आई नी, लटे पटे 1 बजे मुखारी चबवाथे ददा। तीजहारिन मन 1 बजे मुखारी चाबत, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तीजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, "ये सुकरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास अस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे।" लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय खतरा रहय, उपास ल थावव। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। तग यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। तग मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शांता कुमारी भगवान के आराधना करत हे, शिव जी म जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ शिव जी ला आराधना करत हे, प्रभु मोला सुंदर पति देबे। राजा राठी मन शराबी जुआरी पर नारीगामी होथे, अत्याचारी होथे, उसने पति नहीं। तब कइसने पति? तोर पुजारी हो, धार्मिक हो, इसने पति देबे मोला। त गा भोलेनाथ ला आराधना करत हे, अउ उही जोड़ी जांवर बनइया हे शंकर जी अउ पार्वती। सीता जी पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे। त तुमन पूजा करहू, चैतू नहीं मिलही हो। उदाहरण हरे, शिव जी अउ पार्वती के पूजा करव, पार्वती के पूजा करबे, सुंदर पति मिलही, शिव जी के आराधना करहू, सुंदर पत्नी मिलही। त तो बोल बम जाथे टूरा मन, कांचा चड्डा ल पहिर के फोरा परत ले रेंगत रथे। ये हो, का हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या कते कर करिया हे, मरे बर हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा, अउ ओकर असन आज तक कोई गोरा पुरुष नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन भभूत ल चुपरइया, कइसे? वहू अलवा जलवा भभूत नहीं, चिता के राख, मर गे, भुंजा गे मइनसे तेकर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल पूछिन एक दिन गा साधु मन, महाराज, ते मुर्दा तोला काबर अब्बड़ प्रिय हे गा? जादा मुर्दा ल प्रेम करथस। शिव जी कथे, देखो जी, मुर्दा ल मैं प्रेम नहीं करों, जियत मइनसे काम नहीं करे, ततका मुर्दा कर देथे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत मइनसे काम नहीं करे, तेल मुर्दा कर देथे। अब त मरही ते त हाथ डोला नहीं सके महाराज, अब वो का काम करही? कथे सुनव, जियत मइनसे 100 झन ल राम राम नहीं कहवा सके हृदय से। जियत मइनसे हा 100 झन ल हृदय से राम राम नहीं कहवा सके। कइसे? अब उही आदमी ल मरन दे ना, हजारों आदमी ओकर पीछे में राम नाम कहत कहत मसान गड्ढा जाथे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बने रही जी, बेचारा हा कही रहा हे, बने रहिसे, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। घर के लेगही, हे नी, ओकर भुंजात ले वो राम राम कथे। उही मोला प्रिय हे भइया, एकर सेती लाश के आगमन ल मैं देखत रथों, एकरे सेती मसान गड्ढा मोर निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाकाल शंकर जी महाराज, एकरे सेती मसान गड्ढा म ओकर निवास हे। ते महीना भर मंदिर में पूजा करते, अउ एक दिन मसान गड्ढा में पूजा करते, त तो तांत्रिक मन अपने अपन ऐसे आगी ल बार देथे। छीत देते पंखा बर जाही, ओकर बबा नहीं बाजे। त गा, अभी कुंभ गे हे सब बड़े बड़े तांत्रिक मन, हे नी? कामाख्या देवी के मंदिर जाए रथे, उहाँ दर्शन करे ल जाबे त उहाँ पूजा गाजा नहीं हो, खाली तंत्र मंत्र हे, ऐसे करही त लिम्बू उड़ जाथे, ऐसे करही ते उड़ जाबे, तोर बबा नहीं बांचस। शंकर जी के साधना करे हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त गा। अभी आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी हाड़ा हा मर गे, तेला भून दे नी, पाट दे। महाभारत में एक ठन प्रसंग हे, शकुनी भांचे कहा या जरा। वो दारी मैं नहीं रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर देतेंव। नंबर 1 के टोनहा गा, वो पासा बना रहिस ते काय, अपन ददा के हाड़ा के पासा। ओकर ददा मरिस तेकर हाड़ा ल जाग के पासा बना रहा। अट्ठा कहा त ओकर ददा त ओकरे बात मानही का? पांचों पांडव का कोनो नहीं सकिन ओकर सन अतका पंगना पासा म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती के, फोकट म समान। मर गे, तब ओकर हाड़ा ला भी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। जवान जवान छोकरी मर रही, तेकर लाश ला निकाल डार रही तांत्रिक मन, पकड़ा गे, सजा हो गे। कइसे? दूसरा हाड़ा ल भले फेंकाए पाबे, लेकिन मइनसे हाड़ा ल नी पा। एक झन एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट हो गे त ओकर गोड़ टूट गे वो, अब गोड़ टूटी ते रायपुर ले गिन, जाके देखथे त पूरा टूट गे, ऐसे हालत। कइसनो करके जोड़ देन साहब, इही हे एक सरवा हे गा कमइया धम। अरे, अरे, पूरा टूट गे हे यार, नहीं जुड़ सकता है कि डॉक्टर हे। तब भले 1 लाख उपरहा ले लेगा, अब 1 लाख के ही तहन वो डॉक्टर छत ऊपर चघ गेगा। अउ तरी डहर ल देखी, रायपुर के बात हे, एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे परे रहा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव कहे, ऐसे टंगा हे कुकुर के गोड़। कंपाउंडर मन ल कथे, "रे, काय साहब, जाओ कुकुर मरे हे तेकर गोड़ ल गोंद के लानहू।" चाक ले गोड़ ल गोंदिन अउ लानिन गा, हाड़ा ल फिट कर दिस कुकुर के में। अउ प्लास्टर कर दिस, 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना, 1 महीना बाद आइस त प्लास्टर ल खोलिस अउ चल खड़े हो, छोटे बड़े होथे जी, हाँ, हाँ, ये दे अउ दवाई धर, 1 महीना अउ खाबे अउ कोई टेंशन होही त आबे किहिस गा। 1 महीना दवाई खाइस तहन फेर आइस बेचारा। डॉक्टर कथे, "कइसे आए?" "छोटे बड़े होथे जी, रेंगथस त पाँव ह, हाँ, हाँ, त पिराथे, नहीं, त किक मारथस त पिराथे, हाँ, हाँ, त सीढ़िया उढ़िया चघथस त पिराथे, हाँ, हाँ, त काबर आए?" "न तो छोटे बड़े नी होय, न सीढ़िया चघथों तभो नी पिराय, अई कमाथों तभो नी पिराय, त काबर आए?" एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे कि। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे किहिस नी। वो डॉक्टर कथे, एकर टेबलेट मेबलेट नइ हे, ये मरत ले टंगही हे। अब कुकुर के आदत हे, दोकहा वो टांगथे, वो देवता धामी नइ समझे, तोला काला समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। जब जनम धरबे कोलिया के, जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अघन पुस में झाड़ ठनकी, अघन पुस में झाड़ ठनकी, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर कुमारी जल अभिषेक करत हे, सुंदर पति देबे महाराज। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, एती दशरथ महाराज के पुत्र नी रिहिस, अब पुत्र नी रिहिस तब वशिष्ठ कर चल दिस। एक बार भूपति मन माही, अउ भय गलानी मोरे सुत नाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज, एको झन पुत्र नी आही तब ये वंश कइसे आगे बढ़ही? कृपा करते। राजा ल कथे, धरहु धीर होइहैं सुत चारी, तोर चार झन बेटा होही। हाँ, तोर मन में धीरता ला धर राजा। अब एक काम कर, पुत्रेष्टि जग करे लाग। त ते करबे का महाराज? कथे, हाँ, सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अब पुत्र काम शुभ यज्ञ करावा। सिंगी ऋषि महाराज ला बलाना पड़ही, अब उही पुत्रेष्टि जग ला करथे। सबो बइगा, सबो मंता ला नी जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर जेकर अधिकारी हे तेला वो करही। सिंगी ऋषि पुत्रेष्टि जग, पुत्र पाए वाला, हाँ, जग ला वो सिंगी ऋषि सब संपन्न करही। कइसे? कमरछठ पूजा ला कोन करथे? सबो बाम्हन। दुर्वासा छ करवाए हे ओला। केवल दुर्वासा ऋषि कमरछठ पूजा के विधान ल जानथे, अउ दूसरा मन नहीं। जतका पंडित आथे ते मन दुर्वासा के नाम से ही पूजा करही, तब वो कमरछठ पूजा सफल। बात समझ आइस? सब्बो झन सब्बो ल जान डारही ते फेर गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, अलग-अलग डिग्री दे हे शंकर जी सब झन। ये काम ल ते करबे रे, ये काम ल ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। सुंदर। पुत्रेष्टि जग करे बर सिंगी ऋषि कर जाए लागही महाराज, कथे हव। तब तो चले लगे, होत बिहनिया राजा निकले लगे, महात्मा कर जाना हे ना, त ऐश्वर्य लेके नी जाना हे, रथ हाथी घोड़ा में। तब कइसे? पद यात्रा, भगवान के दरबार जाव, संत महात्मा के दर्शन करव, तो पद यात्रा जाबे, ओकर अब्बड़ महत्व हे जी। राजा दशरथ अयोध्यापुरी ले सिंगी ऋषि कर पद यात्रा रेंगिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो पहुंचे लग गे। सिंगी ऋषि माला जाप करत हे, विभांडक मुनि बइठे हे, प्रणाम प्रभु। आव, आव दशरथ आव, कइसे आगमन होय? कहे लगे महाराज, हाँ, ये कहाँ के राजा हे? कथे, अयोध्यापुरी के दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। अइसने धर्मात्मा राजा हे। कइसे आय? कहे लगे, मोला पुत्रेष्टि जग करवाना हे महाराज, अउ ओकरे सेती सिंगी ऋषि जी ले बर आय। कहे लगे, बेटा, जा, तोला अवसर मिले, भगवान के काम कर। ये तो शिव जी के संदेश हे, अउ शिव जी के आज्ञा से ही एला पूरा करहूं। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ सिंगी ऋषि आत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त यज्ञ करत हे त सबो ल नेवता दे, हे नी? त मित्र ल घलोक नेवता दे रहय। कहीं काम होथे त बेटी मई मन आघू जाथे। कइसे? घर कुरिया बनाए रबे त हाथा देबे बेटी, अघवा के आए रबे। पिसान ल घोरबे, अइसे मढ़ाबे अउ थारी ल ते धर लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथा देथे नी, बेटी मई मन अघवा के आथे। त आरती धर के कोन खड़े हे? शांता कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि आइस हे त ओकर चरण स्पर्श करिस, अउ आरती उतारिस नी। सिंगी ऋषि ओला देखिस हे, वो तो उसने पति मांगे रहय शंकर जी करा। देख, का कहे शिव जी, तोला पुत्रेष्टि जग में जाना हे, ओकरे से जुड़े हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरो कल्याण हो जाए, उंकरो कल्याण हो जाए। ये दे सिंगी ऋषि जइसे खड़े होइस, चरण पखारिस, आरती करत हे, तिलक लगइस नी, तब सिंगी ऋषि कहाँ पाँव उसलथे ददा, ओती जाबे नी करे सिंगी ऋषि। कइसे? आन महाराज अंदर, कथे मैं नी जांव, जब तक संकल्प नी करबे मैं नी जांव। त का संकल्प हे महाराज? कथे एक काम कर, ये आरती उतारिस ते कन्या कोन हे? कथे मोर बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते एक काम कर राजा, तोर बेटी ल मोला कन्यादान कर, अउ कन्यादान करबे तभे मैं ये जग ल पूरा करहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, अहो भाग महाराज, जे साधु संत असन हमन ला दमांद मिलही। रोमपाद राजा कहे लगे, अरे ओकरे देन तो ए भगवान शिव जी के, अउ ओकरे कृपा हे जे सिंगी ऋषि पहुंचे। कइसे? शंकर जी परम शिष्य हे। कर दे संकल्प, दोनों झन संकल्प धरिन, हे नी? हाँ, महूं पिताच हों, वहू पिताच हे, हम संकल्प करत हन, आप ल कन्यादान करबो। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्यादान कर दिस, ओला वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला, हे नी? पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र जुड़ गे, उहीच कर धर्म टीका टीक दिन ले, आज ले तोला कन्या तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी शांता कथे, आई, भगवान के कृपा होगे त मोला जोरदार पति मिले हे दाई। कइसे? हाँ, कोई राजपाट के डर नइ हे हरण करे के, न कोनो शत्रु के भय नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दिन अउ रात मोर, हाँ, भजन कीर्तन करते समय बीतही। देखव, शांतिपूर्ण जीवन। जतकी धन हे, ओतकी हाहाकार हे। कइसे? हाँ, धन आथे त परिवार बाढ़थे, परिवार बाढ़ही त झंझट बाढ़ही, झंझट बाढ़ही त ते मरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हे नी, मोला नी देत बांटा कथे, हत तोर दो कहा नीच रतिती बने। हे नी, कहीं नी रहिते सुखी जीवन बितात। 100 एकड़ जमीन हे, कबे 50-50 बांटे के झगरा होत। अब बंटई होगे त मेड़ बर झगरा होत। ये दहल झन खांच, खांच खांच के सरी मोर दहल टेड़गा कर दे, दारी तोला खपट दूहूं कथे। वो मेड़े के सेती भाई भाई में होगे दुश्मनी, का मतलब तोर धन हे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, त धन अइसे कमाओ भइया, जेमे परिवार सुमति में रहय, हे नी? आजकल इही सब दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ धन, गज धन, बाज धन और रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। गौ धन, गज धन, बाज धन और रत्न धन खदान, कतको ते चीज बस वाला हो जा, अउ तोर कर संतोष नइ हे नी। दरिद्र कोन ल कथे? जेकर पास में संतोष नहीं। अउ संतोष धन कोन पाथे? जे प्राप्त हे, उही पर्याप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो प्राप्त हे, उही ल पर्याप्त समझ गे नहीं, त ओकर जीवन सुखी रथे। हाँ, अउ कई झन मन अउ आ जाती, अउ कमा डारते, रबी फसल होती तहन खरीफ फसल हो जाती। अइसे कहाथे नहीं, वो कमा कमा के मरही अउ दूसरा सुख भोगही। का मतलब? जीवन दे हे भगवान ह, अउ रात दिन हरहट कटरट में भुलाय ह, कांवरा भर भात ल बने खाय नी सकत हस, न नींद भर सुते नी सकत हस, कोनो मतलब हे? उसने कमा कमा के हाड़ा लगबे मरबे, तहन दूसरा मन ह सुख भोगही। अउ तोर भाग में हे बात अलग हे, अउ बेटा मन अई डोकरी रही त अब्बड़ चीज बस ल सकेले रहिस या। ये मन दोकहा मन शरीर फूक, ओकर भागे में नहीं है, काला रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन धन, है नी, अपन किस्मत के ल खाथे। सुदामा दरिद्र रहिस अब्बड़, है नी, गरीब, लेकिन ओला एक झन खीर दे दिस गा, "जाओ लोग लइका सन खा लो महाराज, आप तो पाए हो, लेकिन लइका मन घलोक देखत रथे, एला लेके जाओ," कहे। अई खुश हो गे सुदामा, आज लइका मन खीर खाही कहे। अउ धर के आत रहाय, उ डहर ले एक ठन घोड़ा दौड़त आइस, मारिस धक्का सुदामा नी, सुदामा अंते फेंका गे, खीर अंते फेंका गे। अउ सुदामा के उठत ले एक ठन कुतरी चांट दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदामा कथे, "भागे में नहीं है त कोनो दे दे ददा, बेकार। हमर भाग में नहीं है, ते कतको चीज ला देबे त हमला पूरबे नहीं करे हो। नहीं छे ते बाँची।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आराधना करो भगवान से, जो हमला प्राप्त है वही पर्याप्त रहे प्रभु, तोर कृपा रहे, भले 1 रुपया कमान लेकिन ओमे शांति रहे। करोड़ों के संपत्ति अउ अशांति का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो शांति जीवन बिताओ, जो प्राप्त है वही पर्याप्त रहो, तो मैं जीवन आनंद रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि कन्यादान कर दी। हाँ, सुंदर धर्म टीका होय लग गे। काकर? सिंगी ऋषि अउ चैती के, शांता के वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैठार दिन धर्म टीका, ब्राह्मण देवता के साखोचार पढ़त संकल्प करवात। तग गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। अउ फोकट थोरे देवता आहे ते। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधश्च गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति कर भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, ला झन बला हुआ अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथा? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथा। कई प्रकार के सगा हे। कइसे? त देवता आहे तब लक्ष्मी समर्पण करबे ना, लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, है नी, मोर चरण कमल में अर्पण करत हस रे, जा, तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व है, तब आदमी दान करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका हो गे, ओकर बाद पुत्रेष्टि जग शुरू करे लग गे सिंगी ऋषि महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग नारायण प्रकट हो गे रात के, अउ खीर दे दिस वो, ए ले, ये रानी मन ल खवा दहू अउ सुंदर पुत्र आ जाही। ये राजा आइस नी, तब तो तीनों रानी पहुंच गे, कौशल्या, है नी, सुमित्रा, केकई, अउ तीनों रानी आई तब वो खीर ल दू बांटा करिस गा, आधा ल कौशल्या ल दिस, आधा ल अउ बांटिस अउ सुमित्रा अउ केकई ल दिस। कइसे? आधा खीर ल कौशल्या ल, आधा बांचिस तेल दू भाग करिस अउ कोन कोन ल? पुनिया ला? अउ तो बोलत हों का वो? है नी, सुमित्रा अउ केकई ला। अउ सुमित्रा अउ केकई अपन में एक बांटा म लेकर कन हेर के, वो केकई अउ खवा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, सउत मन में कतका प्रेम हे। कइसे कथा सुनथव? हाँ, तो सउत में अतका प्रेम। आजकल तो देरानी जेठानी में प्रेम नहीं। तोरे हमर नवे दाबे आ। दुखही हम इच्छा कमाबो ते सुते रहबे। देरानी अउ जेठानी में नहीं पटे, सउत में पटिस। कइसे? लेकिन देखो तीनों सउत कइसे बहिनी बरोबर। कौशल्या पटरानी, बड़े रानी, सुमित्रा, केकई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के छोकरा मन तो एके झन के फेरा लवली मर जात। तागा, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बार, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर कहे। आजकल फरमाइश हो गे, तागा। अब हम नवा नवा गाना निकलत हे, तागा। मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी। गाँव ना नी लेवो। अब ददा मन तो लेथे, काबर उकर बेइज्जती करत हो बिचारा मन। वो कहाँ चो जही तू दाल, फेरन लवली लानबे। बोरोप्लस सिरा गे, ओंठ चटकत हे। वो सब लोग फरमाइशे में मर गे बिचारा। आजकल अइसने हर माता मन कर पहिली एक ठन लुगरा बर तरसे गा, अभी डोकरी मन कर संदूक संदूक लुगरा भरे। अउ छोकरी बहू बेटी मन कर तो वहाँ वो सोफा ह उछलत हे। एक घांव पहिरिन अंदर हो गे, ओला अउ नी पहिरे हो। हर तिहार बर, हर शॉपिंग, अभी छेरछेरा बर का नी ले हे कथस? लेबे नहीं, तिहार त हम ऊंच ला पहिरत रहो। वो कतका जुआन कोचा कही तेला घर के मन नहीं जाने, वो नानदार थे वो भाई। त गा, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी। बजाव ना वो। जे नी बजात हे ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो का हे। अब प्रेमे नहीं हे, काला बजे, सब ला ताली बजाना हे, जे नी बजे, समझ जाओ, झगड़ा हो का हे। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बूंदा बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात है, कम से कम, है ना, परिस्थिति तेकरे हिसाब से जीवन बिताओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्रेष्टि जग होगे, तीनों रानी गर्भवती होगे। हाँ, गर्भवती होइस हे तब तो सुंदर भगवान के पदार्पण होय लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जन्म के मनु अउ शतरूपा हे, दशरथ अउ कौशल्या। तोला पुत्र रूप में पाना चाहत हन महाराज। कथे, ले जा, आशीर्वाद हे मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, नवमी तिथि हे नी, मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरिप्रीता। अभिजीत नक्षत्र म भगवान दिन के 12 बजे जन्म ले लिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न, अइसे जन्म होय लग गे शत्रुघ्न। हाँ, भरत कैकई गर्भ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमित्रा गर्भ से, हे नी, लखन लाल महाराज जन्म ले हे। मन आनंद होगे राजा के, अरे चार पुत्र होगे। देखव, सिंगी ऋषि अउ शांता मैया ओमन अपन निवास करे हे आश्रम में। आज भी सिंगी ऋषि अउ शांता मैया के आसन बने हे। ए पार सिहावा पहाड़ जाबे त ए पार सिंगी ऋषि महाराज हे, अउ वो पार सोनामगर गांव हे, तेकर पहाड़ में शांता माता के निवास हे। आज भी ओकर पूजा होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राम जी, हाँ, धरहु धीर होइहैं सुत चारि। ये अर्थ, धर्म, काम, मोक्ष, ये मन जन्म ले ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान मोक्ष देने वाला हे, राम बन के आगे। भरत, हे नी, लखन लाल, शत्रुघ्न, चार पुत्र होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जन्म होइस हे 12, सूर्य देवता 12 बज जाती ततकी जुआन उच कर खड़े हे दादा। उत्सव होय लग गे कहाँ? अयोध्यापुरी में। जन्म लिए चारों भैया, अवधपुर बाजे बधैया। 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 बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। जन्म लिए चारों भैया, अवधपुर बाजे बधैया। चारों भैया, अवधपुर बाजे बधैया। हाँ, चलो, सोहर में सब ला नाचना हे, सोहर में, राम जी के सोहर में। हाँ, सब ला नाचे लागी, भगवान के दरबार हे। हाँ, झूम जा, मन आनंद हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो हाँ, शिवा वर्मा जी अउ जतका परिवार हो ते मन आओ फेर, वो कन्या लेके सुत सुता गे हे का? नहीं सुते हे? हाँ, चलो, नचाओ, आओ। सुनीता, हाँ। निर्मलकर 50 रुपया, सीमा सेन 100 रुपया, जमुना पटेल 151 रुपया, किशन निषाद सपरिवार 101 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। दाई कोर से 200 रुपया द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। मुरली वर्मा पचरी से 50 रुपया, श्रवण वर्मा हथबंद से 50 रुपया, दाई मन द्रव्य दान अर्पण करत हे। शिवम साहू 52 रुपया द्रव्य दान अर्पण, कैलाश नेयांश वर्मा कोर से 100 रुपया, टिकेंद्र वर्मा कोर से द्रव्य दान अर्पण, मानसी वर्मा अउ माहुदा से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, स्वर्गीय प्रेमा सोनी के ओर से 105 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। देवरी वाला बालाराम कोर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। आशु चक्रधारी टंडवा से 105 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। तो आ जाए।